चौहान अंजाना शंकर स्टूडियो बसही बाजार के माध्यम से ये विदेशिया निर्गुण फिर आप लोगों के बीच में जा रहा बा। हमके आशा ना पूर्ण विश्वास है आप लोगों के जरूर पसंद आई। क्या बात है? कैसे मुकेश भाई कहना बा? कैसे भैया? अरे आवेला हरी कर तनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में ए पिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा अरे केहू खोजे मथुरा ता केहू खोजे काशी हो क्यों खोजे मथुरा क्यों खोजे काशी हो क्यों खोजे मथुरा क्यों खोजे काशी हो अरे केहू के देखी हो आवेला हंसी हो क्यों के देखे हो आवेला से हो क्यों के देखे हो आवेला से हो कैसे है मुकेश भैया? कैसे भैया? पढ़ के मगन केहू पढ़ के मगन केहू पूरनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा पिया बनवा में पिया बनवा में हो पिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में केहू बलट कल तरुअर के डारी हो केहू लटकाला तलवार के डारे हो केहू लटकाला तलवार के डारे हो बुझाए पहेली हो बुद्धि बिचारी हो बुझा पहले हो बोले बेचारे हो बुझा पहले बोले बेचारे हो बहुत समझने वाली बात है। बाबा भेद समझेला केहू भेद समझेला केहू पूरनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में पिया खोजेला काहे बिया बनवा में लास्ट में कहना बा अरे गुरु के तपावे जे अग्नि अगन में गुरु मिली है अंगद जे साथ